आज जाना था भाई हमने देवी पर, आज हो गए हम बहुत ज़्यादा लेट। तो सभी को मेरी राम राम, जय श्री श्याम। तो मैंने जल्दी जल्दी निबड़ाया काम, ठान धो दिए थे, भैंस भीतर पाणी प्या के भीतर बांध दी थी भाई। तो मैंने सोचा गद्दे भुंडे हो रहे हैं तो मैंने धो दूँ पहले। फिर मैंने वॉशरूम की टुकड़ी साफ़ करी भाई, और फिर जाके टॉयलेट की टुकड़ी साफ़ करी। एकदम यहाँ से मैंने सारा क्लीन कर दिया था धो के, और सारे में जब मैंने लगा दी थी आंगन में झाड़ू, क्योंकि साफ़ सुथरा हो गया था भाई। और काम छोड़ के मैं जा कोनी सकूँ थी, क्योंकि हमारी स्कूटी में हो रहा था पंचर, तो हमने पहले पंचर लगवाना था। फिर मैंने नहा धो के जोत बत्ती करी, माता रानी की कथा सुनी, और जोत बत्ती करने के बाद फिर मैंने अपने जो भी चाय जो भी पीनी थी वो अपनी चाय बना के पी। बत्ती कर दी। और फिर मन्ने बनाए पूड़े, क्योंकि हमने देवी के लिए भाई पूड़े की धोक लाग गई हमारे देवी के, तो मैंने फिर पूड़े बनाए। और पूड़े ही बनाते बनाते मैंने साथ में चाय बनाई। और फिर मैंने पूड़े बनाते बनाते ही, मतलब, पूड़े बन चुके थे, फिर मैंने पी चाय। चाय पी के अपनी कंघी वगैरह करके और फिर हम हुए अपने माता रानी के लिए जाने के लिए भी तैयार, क्योंकि नहीं तो हम आ जाते इस टाइम तक दर्शन करके। सिर्फ स्कूटी के कारण हम लेट हो गए और धूप हो गई थी बहुत ज़्यादा। हमने घर ने 10 बज गए थे, घर पे 10 बज गए, तो सोच लो आप कितनी गर्मी हो गई थी हमने, मतलब बहुत ज़्यादा गर्मी हो गई थी। तो ये बना दिए थे मैंने पूड़े, पूड़े बना के कर दिए थे मैंने एकदम तैयार। टेस्टी टेस्टी पूड़े बनाए थे माता रानी के लिए। ये गुड़िया भी बोली, "मम्मी, बहुत सुथरे पूड़े बनने लाग रहे हैं, बल्कि मेरा मन कर रहा खाण वास्ते, मैं तेरे खातर आके बनाऊंगी भाई, ये देवी के हैं।" तो फिर हमने अपने कंघी वगैरह करके तो आ जाओ भाई, चाय पी लो। निकल लिए थे, क्योंकि पूड़े बस अपने हम लेट होने लग रहे थे। अधिक चाय पी के गया था, बोला, "मम्मी, पहले लेट हो रहे हैं और ज़्यादा लेट होवांगे।" तो फिर हम निकल लिए थे भाई, जाके दर्शन करे तो इतनी ज़्यादा तो भाई, हम दर्शन करके वापस आ रहे थे, तो मैंने सोचा था कि म्हारे इतना उजाड़ हो रहा है भाई गेहूं में, लेकिन ना, ये मेरी गलतफहमी थी। बहुत ज़्यादा उजाड़ हो रहा है, देखो सबके। हमारे तो इसलिए ज़्यादा उजाड़ हो रहा है क्योंकि कुत्त्यां ने तोड़ दिए, ये देखो इनके। चाय पी लो। और फिर हम घर पे आ गए थे भाई, घर पे आके फिर बनाई थी हमने चाय। 4:15 हो गए। हमने पी थी आराम से बैठ के चाय, क्योंकि बहुत ज़्यादा परेशान हो गए थे। इतने परेशान हो गए थे कि मेरी बेटी ने तो चक्कर भी आ गए थे। फिर ये तो हमने साइड में एक पासे खड़ी करी भाई, आगे जाके हमने या, मतलब, जब दर्शन करवाए ना देवी के, जब आगे से निकाली थी, तो चक्कर आके ये पड़ गई थी। तो फिर हमने आके पी चाय, चाय पीने के बाद फिर हमने डंगर ढोर का टाइम हो गया, क्योंकि 2 बजे आके देवी पे दर्शन करने गए ना, उस दिन भी है ना, बस पैड़ियां में थे, वो तो ने पीछे और जो देख खड़े थे, चाय पीते पीते खुशी ते करी बात। खुशी ने बोली, "मम्मी, आगे मैं तो कभी भी आपके साथ किते भी कोन जाऊँ।" क्योंकि उस दिन भी देवी के दर्शन करने गए ना, उस दिन भी इसने चक्कर आ गए थे। शुक्र मानो उस दिन तो सीढ़ियाँ थी, सीढ़ियाँ पे अगर ये पड़ जाती ना, तो इसके बहुत ज़्यादा चोट लगती। कल तो भाई सीढ़ियाँ नहीं थी, आज भी सीधी लेण लग रही थी। तो ये कह रही थी, "मम्मी, आज के बाद ना कहीं पर जाओ ना, आप धोक लगा के आना, मैं नहीं जाऊँगी आपके।" बेहोश। क्योंकि मेरे पे गर्मी सहन नहीं होती भाई। और आजकल के बालकां का तो हमने पता भी है भाई, नाजुक सी हुए हैं। और ये तो हमारे बिल्कुल ही नाजुक सी है। कम से कम 3 घंटे में दर्शन तो इतनी देर में आ गया था दीपक, बोला, "सही कह मम्मी, इसने आज के बाद किते भी ना लेके जाइए।" बढ़िया दर्शन हो गए। जितनी मैं और आप चाल्या करांगे दोनों जने, इसने घर में छोड़ दिया करांगे। खा खा के पहुंचे, दर्शन इतने प्यारे हुए। चाय चुय पी के अपने, फिर अपने डांगरां का टाइम हो गया था, 4 बज गए थे। सामने। 4 बजे तो फिर दीपक ने बोला, "मम्मी, सानी बहुत प्यारे दर्शन हुए ना खुशी।" अपनी बात हो चुकी बहुत ज़्यादा। तो आ जाओ, चाय पी लो। और चाय पी के फिर मैं न्यूं डांगर। थोड़ी देर मैं लेट गई। दीपक की तो बात खत्म ही ना हो रही थी भाई, बहुत ज्यादा बीरन कुछ कुछ बता रहा था मन्ने। मैंने बोली, भाई रहण दे, पहला डांगर नीर जां, उसके बाद और कोई बात करेंगे। फिर मैंने उरे तक घणा सांभरा सोरा, क्योंकि भाई उरे बाल लाग जाएगी ना, तो शाम ने फिर सानी काटनी थी, मैं उरे ते इतने सूख जाएगा। डांगर नीर के एक ताहड़ा सानी का बचा था, वो मैंने सांभर के ताहड़ा में डाल के छोड़ दी थी। और फिर चला दिया था मैंने पंखा कि मैं सूख जाएगा उरे ते। तो भाई टाइम हो गया। फिर अपने शाम ने 8:30 का। बनाई थी भाई मैंने पकौड़ी। और मैं बनाने लगी हूँ कुट्टू के आटे की, और उसमें दो काट लिए थे मैंने आलू। कुट्टू के आटे की तो मैं बोली, बालक भी खा लेंगे और मैं भी खा लूँगी। तो बालकां ने भी खा लिए और मैंने भी खा लिए। और मैंने पहली बार कुट्टू के आटे की कुट्टू के आटे की पकौड़ी बनाई थी भाई, क्योंकि मैं इतने दिन, साल हो गए मैंने बरत रखी ने, मैंने पहले कभी भी नहीं बनाई, लेकिन अब के बनाई थी, वो भी किसी के कहने से बनाई थी। बोला ना, कुछ ना कुछ तो ना आपने ऐसा खाना चाहिए भई, आप कभी कुछ नहीं खाते। तो भाई बस हकीकत है, मैं एकादशी के भी व्रत रखूँ, नवरात्रि की भी रखूँ, लेकिन बाकी मैं कभी भी है ना, जैसे कोई सामकिया खा ले, कोई कुट्टी के आटे की रोटी खा ले, मैं कभी ना खाया करती, लेकिन पहली बार अब की खाई है मैंने। सारे दिन चाय, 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 चाय। तो फिर बच्चे, मैंने सोचा मैं अकेली के करूँगी खा के, साथ साथ बच्चे भी खा लेंगे। तो मैंने सोचा आज मैं थोड़ी थोड़ी, मैंने भी खाई। तो और मन इतना अच्छा हो गया खाने के बाद, बहुत ही, मतलब उसमें चरचरापन हो गया ना। तो भाई टाइम हो गया 8:30, काली मिर्च होगी। और एक हम सारी बार मीठा मीठा खाए जाना है तो हमारा जी दुखी होने लग जाए है। और फिर से हर चीज़ पे तो हमारा मन उतर जाए है, तो इसलिए मैंने थोड़े से बना लिए थे पकौड़े। क्योंकि ना, तो बच्चे भी खा के खुश हुए, मैं भी खा के खुश हुई, और उसके साथ है ना, पानी भी थोड़ा सा फालतू पिया जावा। नहीं, मैं पूरे दिन पानी ना पीती, के होया, एक गिलास पानी पी लिया मैंने। और मतलब ये खाया ना, तो उसते ना दो तीन गिलास पानी पी सका, हाँ पी, क्योंकि प्यास लगेगी आलू पे, आलू गर्म हो, तो इसलिए पकौड़ियाँ का भरपूर आनंद उठाया। मैंने भी उठाया, बच्चों ने भी उठाया। और भाई होना भी चाहिए, क्योंकि ना मीठा खा खा के ना बोर हो जावा है। मीठा तो बाकी मैं ऐसा कुछ ना खाती, दिन में मेरी तीन चाय हो जाए है भाई, तीन चाय तो है ही है, क्योंकि कथा सुन के पीऊँ, फिर दोपहर में एक दिन आलू वाले थे दिन में, शाम ने 3-4 बजे रायता बनाऊंगी आलूआं का। तो तीन चाय तो मेरी नॉर्मल है, और बाकी कोई आ गया तब बना दी तो वो एक अलग बात है। कोनी बनाया। तो फिर शाम में सब्जी बनाई उसकी अगले दिन। खुशी आ गई थी, बोली, मम्मी मेरे घाल दे इसमें, मैं खाऊंगी। मैं, ठीक है भाई, तू खा ले। खाली तो भोग लगा दिया। बेकाम की उबाल उबाल के। मैं, भाई तू खा ले खुशी, मैं बना के खाऊंगी। एक और बना ली हूँ। क्योंकि लेट हो गए थे आज, कुछ लेट हम न्यू हो गए थे, क्योंकि हमारे गाँव में जाना पड़ गया था कुछ काम से, और भाई काम भी सारे करने पड़े हैं। कुछ काम ऐसे हो जो बता सका, कुछ काम ऐसे हो जो बता नहीं सकते। क्योंकि पहला काम करया सुबेरे। वहाँ से हम लेट आए, फिर आके नहाई धोई, फिर जोत बत्ती करी, फिर सानी सुनी काटी, कई काम हो गए थे भाई। कुछ मौसम बादलवाई सी हुई थी, मैंने वो सोचा भाई कभी सानी लाइट चली जावा, रात ने आंधी ऊंधी आ जावा तो सानी ने फिर परेशान हो जाना, तो मैं सुबेरे सानी काटा करूँ। तो फिर मैं बना शाम ने सानी काट के छोड़ूँ। और फिर करके सारा काम और फिर हमारी हो गई थी सोने की तैयारी, 10 बज गए थे। तो बोल के सबने राम राम, सबने गुड नाइट, और फिर हम चल पड़े थे अपने सोने के लिए। और सबसे भाई यही रिक्वेस्ट है, ज़्यादा से ज़्यादा वीडियो ने शेयर किया करो, लाइक किया करो, प्यारे प्यारे कमेंट किया करो, और अपना साथ, अपना प्यार ऐसे बना के रखा करो भाई, क्योंकि एक दूसरे के सपोर्ट बिना हम आगे नहीं बढ़ सकते भाई। तो एक दूसरे का सपोर्ट बहुत ही ज़रूरी है भाई। सपोर्ट के बिना कोई कुछ नहीं कर सकता, क्योंकि आप सपोर्ट, सबके क्योंकि सपोर्ट से ही बंदा आगे बढ़े है, एक हौसला मिले है, मतलब आगे बढ़ने की नहीं हमें उम्मीद मिले है कि भाई हाँ, सब हमने पसंद कर रहे हैं, सब हमारा साथ दे रहे हैं, तो तो सभी को शुभ आगे बढ़ने की खुशी मिले। तो सभी को बाय बाय।